मंगलात्मानं भासदुवं वेद विग्रहं याज्ञवल्क्यं मुनिश्रेष्ठं कृष्णं हरिहरप्रभः जितेन्द्रियं जितक्रोधः सदा ध्यानपरायणं आनन्दं निलयं वन्दे योगानन्दमुनिस्परं वेदान्तवेद्यं सकलादवैद्यं दया सुधासिन्धुरनन्तरूपं श्रेयाज्ञवैद्यं परिपूर्णचन्द्रं श्रीमद्गुरुनित्यमहं नमामि। गणनाथ सरस्वती रविशुक्रो बृहस्पति पंचैतानि स्मरं नित्यो वेदवाणी प्रवर्तते। देहं मंगलात्मानं भासदुवं वेद विग्रहं याज्ञवल्क्यं मुनिश्रेष्ठं कृष्णं हरिहरप्रभः जितेन्द्रियं जितक्रोधः सदा ध्यानपरायणं आनन्दं निलयं वन्दे योगानन्दमुनिस्परं वेदान्तवेद्यं सकलादवैद्यं दया सुधासिन्धुरनन्तरूपं श्रेयाज्ञवैद्यं परिपूर्णचन्द्रं श्रीमद्गुरुनित्यमहं नमामि। गणनाथ सरस्वती रविशुक्रो बृहस्पति पंचैतानि स्मरं नित्यो वेदवाणी प्रवर्तते। देहं मंगलात्मानं भासदुवं वेद विग्रहं याज्ञवल्क्यं मुनिश्रेष्ठं कृष्णं हरिहरप्रभः जितेन्द्रियं जितक्रोधः सदा ध्यानपरायणं आनन्दं निलयं वन्दे योगानन्दमुनिस्परं वेदान्तवेद्यं सकलादवैद्यं दया सुधासिन्धुरनन्तरूपं श्रेयाज्ञवैद्यं परिपूर्णचन्द्रं श्रीमद्गुरुनित्यमहं नमामि। गणनाथ सरस्वती रविशुक्रो बृहस्पति पंचैतानि स्मरं नित्यो वेदवाणी